झुंड या चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी बिग बी अमिताभ बच्चन सध्या नागपुरात आहेत आणि ज्या सेंट पॉल शाळेमध्ये चित्रीकरण सुरू आहे त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसोबत अमिताभ यांनी संवाद साधला तुम्ही शिकत असलेल्या शाळेनं दिलेली शिस्त पाळा असा सल्ला अमिताभ यांनी विद्यार्थ्यांना दिला शाळेनं दिलेली शिकवण आजही मी अमलात आणतो शिक्षकांचा आदर करा भारत देशाचं नाव उज्वल करा असं मार्गदर्शन अमिताभ यांनी विद्यार्थ्यांना केलं fathers, and ऑल yeah, you wonderful students. बहुत बहुत धन्यवाद आपका हम लोग यहाँ पर एक फिल्म की शूटिंग करने आए हैं और आपके स्कूल के कॉम्पाउंड में कई दिनों से हम लोग शूटिंग कर रहे हैं और मैं बताना चाहता हूं कि इतना बढ़िया डिसिप्लिन है आपके स्कूल का कि हमें कोई भी तकलीफ नहीं हुई है। कभी भी हमें किसी को कुछ भी कहना नहीं पड़ा और ये बताता है कि जिस स्कूल में आप लोग पढ़ रहे हैं वहां की डिसिप्लिन वहां की शिक्षा जो आपको मिल रही है वो बहुत ही ऊंची शिक्षा है इसके लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ आप सब लोग अभी बच्चे हैं और मैं भी कभी आप ही की उम्र के था जब तो स्कूल में पढ़ता था एक बात आप लोगों को हमेशा याद रखनी चाहिए ये जो दिन है स्कूल के ये बहुत ही इंपॉर्टेंट दिन होते हैं यहां पर जो कुछ भी आप सीखेंगे वो आप जिंदगी भर उसे अपनी सीख बना के रखेंगे मैं आज भी मैं नैनीताल में एक बॉडी स्कूल में पढ़ा था शेरवुड कॉलेज और इससे पहले एक मैं इलाहाबाद में पैदा हुआ था तो वहां बॉयज हाई स्कूल था पढ़ा और जो कुछ भी मैंने स्कूल में सीखा वो आज भी मैं उसका इस्तेमाल करता हूं तो यहां पर आज और जितने भी साल आप रहेंगे जितना भी आप लोग यहां से सीख के जाएंगे वो आप देखिएगा कि आपको जिंदगी भर काम आएगा इस बात को हमेशा याद रखिएगा अपने टीचर्स तनापुरात झुंड या चित्रपटा साठी अमिताभ बच्चन त्या ठिकाणी आहेत आणि काही शाळेच्या मध्ये या चित्रपटाचं शूटिंग सुरू आहे आणि एक दिवस अमित, अमिताभ बच्चन यांनी शाळेचे जे प्रिन्सिपल आहेत शिक्षक आहेत त्यासोबतच था विद्यार्थ्यांसोबत थोडा वेळ संवाद साधला आणि या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं झुंड चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान त्याच शाळेतल्या विद्यार्थ्यांसोबत बिग बी अमिताभ बच्चन यांनी साधलेला संवाद आपण पाहिला विद्यार्थ्यांना कानमंत्र दिला मी मा, मी शाळेत असताना जे जे काही शिकलो ते मी आताही आम्हाला आणतो त्यामुळे शाळेची शिस्त पाळा अशा प्रकारचा संदेश त्यांनी विद्यार्थ्यांना दिलाय